आज तुमचेला आसतलें एक कॉलिंग अटेंशन जे आमी प्रयत्न केलो घेवपाक आनी हो आमचो हक आनी एज पर द रूल्स इट हॅड टू बी डिस्कस बट समाव जो स्पीकर कस्टोडियन ऑफ द हाऊस आनी तो जेन्ना हे बिझनसाचे हाडटा त्या वेळार चीफ मिनिस्टर स्पीकरा सांगता एश करून तो चोयल्यार स्पीकर हा पळय तो चीफ मिनिस्टर दिसता आनी चीफ मिनिस्टर हा तो स्पीकर दिसता हे इंटरचेंज जाला 8 तारखे हाटल्या हे जावपाक शकता जाल्यार म्हाका खबर ना आतां प्रॅक्टीस कोते जाय जाल्यार पूण चोयल्यार इट्स व्हेरी सॅड द कस्टोडियन ऑफ द हाऊस वन्स एन calling attention is admitted, it has to be discussed. I do not know whether such type of precedence has happened in the past. ज्या पद्धतीन आज डिमांड्साच्या वेळार ऑन ट्रान्सपोर्ट फेलियर्स ऑफ द गव्हर्मेंट आय वॉज व्हेरी स्पेसिफिक ऑन हाव द ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट इज फेलिंग ऑन हाव रोड डेथ्स आर इन्क्रीजिंग द मिनिस्टर doesn't seem to have any plan, any sort of policy for this increasing road accidents. Nothing that will no scientific study, just blind kainchna, absolutely no scientific study with regards to how KTC is failing, with regards to it is one of the worst corporations in our country, failures across this particular KTC. Kadamba buses that had to be bought are not bought, they are not EV friendly, no charger. त्याच पद्धतीन आज मोठो प्रश्न म्हणटाय तो टॅक्सी भावांचो आशिल्लो की दॅट ॲप हॅज टू बी बेजिकली विड्रॉन आनीक ज्या पद्धतीन आमकां सांगलां की 6 तारखे ही मिटींग आसतली सो आय रिक्वेस्टेड दॅट इन्स्टेड ऑफ MLAs इट इज बेटर दॅट टॅक्सी ऑपरेटर्स कम फॉर दॅट मिटींग बिकॉज इट इज समथींग दॅट दे अंडरस्टँड मोर इन द पास्ट एक वरोस फुडें देर वॉज अ मिटींग हेल्ड इन द चीफ मिनिस्टर्स कॅबिन बट देर वॉज एब्सोल्युटली नो डिसिजन मेड सो भायले लोकांक बेनिफीट जेन्ना आमचे टुरिजम क्षेत्रांत दे हॅव बीन पायनियर्स दे हॅव बीन अम्बेसिडर्स सो डेफिनेटली दीस इश्यू विथ रिगार्ड्स टू इज व्हेरी व्हेरी सेन्सिटीव आनीक अदर एप्स ओला उबर ऑल्सो द implication of the order of the Karnataka High Court with regards to the motorcycle pilot was also something that was discussed vis-a-vis its implication. इंडस्ट्रीचे जायती हांवें एक रिफॉर्म्स प्रपोज केलें कित्याक ह्या हावजान एज लेजिस्लेटर्स इट इज आवर ड्युटी ऑल्सो टू लेजिस्लेट गेट इन न्यू लॉज गेट इन न्यू बिल्स सो आय ट्राय टू हायलायट वेर द इंडस्ट्री इज फेलिंग वेर इंडस्ट्रियल इस्टेट्स आर फेलिंग what type of industries are in the state of Goa today, what type of industry should come, failures of investment promotion board, the way lakhs of square meters of land has been given for peanut prices, no absolutely no one knows the amount of Goans that will come. So huina all these three portfolios you see complete chaos, people dying, Goans losing their lands in panchayats, grassroots level जे एक लोकांक एक मुवमेंट हा की आमकां अमके जाग्यार हावजींग प्रोजेक्ट नाका हें नाका तें नाका हें सगळें चोयल्यार इट इज बेजिकली द मिनिस्टर हॅड नो आन्सर्स टू दीस नो रिफॉर्म ही इज ओके विथ वॉट इज गोईंग ऑन द शो मस्ट गो ऑन म्हणटाय ते पाशी मे बी ही मस्ट बी बिझी इज डायरेक्टिंग अ मूवी इज गोईंग इन फार्म हाऊसेस इज सीइंग एवरीथिंग सो इज हॅव्हिंग अ व्हेरी कलरफुल लाईफ these days. Every day is a good day. Okay, thank you.